रायपुर लोकसभा सीट के भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी बृजमोहन अग्रवाल ह आरोप लगाइन हावे कि राज्य म कांग्रेस के कार्यकाल म बड़े-बड़े भ्रष्टाचार होए रहिसे। अब कार्रवाई होए ले सामने आवत हे सबके सच्चाई। रायपुर लोकसभा सीट से भारतीय जनता पार्टी के अधिकृत प्रत्याशी बृजमोहन अग्रवाल ह आज प्रेस वार्ता में आरोप लगाइन कि कांग्रेस के 5 साल के कामकाज में जतका भ्रष्टाचार होइस हे, ओखरे कारण ही जनता त्रस्त होकर के विधानसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी ला सरकार बनाए के मौका दे हे। पत्रकार वार्ता में बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि महादेव सट्टा ऐप के मामले में भूपेश बघेल के खिलाफ जोन एफआईआर दर्ज होए हे, ओखर से भी ये बात उजागर होवत हे कि कैसे भ्रष्टाचार कांग्रेस सरकार के राज में चलत रहिस हे। महादेव जी का प्रकोप अब कांग्रेस पार्टी और उसके तत्कालीन मुखिया भूपेश बघेल जी पर अब दिखाई देने लगा है। चोरी ऊपर से सीना जोरी, इसकी तर्ज पर रायपुर से भागकर राजनांदगांव गए और सीना जोरी करने के लिए नांदगांव से भागकर सब कार्यक्रम कैंसिल कर कर रायपुर आए। इतना डर उनको क्यों सता रहा है? महादेव ऐप सट्टे के मामले में तो पहला एफआईआर उन्होंने ही किया था और वो एफआईआर भी जब आंध्रा और तेलंगाना ने जितने अधिकारियों का नाम उसमें शामिल हुआ है, उनसे भूपेश बघेल जी के क्या संबंध हैं, ये उनको सार्वजनिक करना चाहिए, बताना चाहिए। उनकर कहना रहिस हे कि भले ही कांग्रेस के नेता मन कतको भी आरोप लगा लें कि भारतीय जनता पार्टी की सरकार ह राजनीतिक ढंग से कांग्रेस प्रत्याशी मन ला दबाए के प्रयास करत हे, लेकिन जनता ये सच्चाई से परिचित हे कि कांग्रेस सरकार के कार्यकाल में कौन-कौन किस्म के भ्रष्टाचार होए रहिस हे। यही पाए के ए दरी के लोकसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी ला प्रदेश के 11 में से 11 सीट में जीत हासिल होना निश्चित हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।